उजळा रे बरण उजळी रे धोती, वन में रे बैठा रे मारे लंगोटी। उजळा रे बरण उजळी रे धोती, वन में रे बैठा मार लंगोटी। मनसा रे हुई रे मुलक में रे माले, बेमाता रो रे पल्लो ही झाले। मनसा रे हुई रे मुलक में माले, बेमाता रो रे पल्लो ही झाले। हरि फरमावे वेद लिखावे, लिख लिख अंक भोळावे। अरे, अरे, जीवा घणा जीवता हीरो। हरि फरमावे वेद लिखावे, हरि फरमावे वेद लिखावे, लिख लिख अंक भोळावे ओ। मेट कुण करे मारी ओ रेखा, मेट रे कुण करे मारी, भावी रे भुगतावे रे। हे। भगत वत्सल भगवान की जय हो। आपणे जम्बू दीप भरतखंड रे मायने। अरे। करणमाळ नाम रो एक महात्मा ऋषि विया ब्राह्मण। हाँ। मायने बचपन में उठतो बैराग। अरे। इण भांत री बा तपस्या करी, इण भांत रो आसन लगार बैठा। बैठा। जंगल में जा और पद्मासन लगा परा। अरे। तीन जुग है जको एक हीरका एक हागे आसन बैठा रह्या। भाई, भाई। 36 साल। अरे। बठीने बे तपस्या करे, बठीने भगवान विष्णु विश्वकर्मा जी ने आदेश दियो। अरे। के विश्वकर्मा, अठे एक हीरा पन्ना री नींव लगार एक भवन तैयार करो। करो। जाओ, हमें कोजूज करियो जी। अरे। भवन तैयार करो। हाँ। क्या महाराज, हीरा पन्ना री नींव दे रेड़ो? अरे। तो के मृत्यु लोक रे मायने करणमाळ नाम रो एक महात्मा ऋषि है। हाँ। बड़ो जबरदस्त तपसी है। तपसी है। अरे। वो आई जण बिण रेवण अठे व्यवस्था चाहिए। भाई, भाई, आ ऑफिस उणां रे वास्ते। तो महाराज। अरे। वो ज्यों ज्यों आदमी अठे सुकृत करे, भलाई करे, अच्छो ज्यों करतो जावे, ज्यों ज्यों आगे है जको बीनी बा व्यवस्था होती जावे। और जैड़ी करणी है बैड़ी भरणी है महाराज, बी में तो कोई फर्क कोई। अच्छा संतो, हकरो काम नी करियो तो के होई? ऐसा? कदे केणु खराब काम हो गयो तो पछे के होई? हाँ, वो तो हमें देखो नी, काई वे देखो, इन में आगे आ जाए रिजल्ट है। तो आ ट्रैफिक काढणी है। पछे हगळा ई अतरा तो भलो काम करे कोनी तो बाजार में कठे जाओ ट्रैफिक है। मने कदी बस में जगह मळी? ना, हमें कोनी। तो पछे? हमें ट्रैफिक कोनी बाप जी, हमें तो बहुत कम है। भगवान राम री सेना रे मांय 18 पदम तो सेनापति, आज सेना कितनी हिलाओ। कुण गणिया हो? लेख पड़िया बाप जी। यूं। तो वो है जको बिल्डिंग बठीने तैयार हुए है। अरे। अठीने तीन जुगों पल खोली। हाँ। और विचार करियो कि एक जुग बाकी है, चार जुग अठे पूरा करणा है। अरे। पण पहली एक बार जार नगरी ने है जको भूमि चेतन कर आवां, नगरी ने चेतन करां। हाँ। और पाछा आर अठे आसन लगावां। लगावां। अबे महाराज वो जोगी करणमाळ उठियो है। अरे। और गांव गांव नगरी नगरी चेतन करतो फिरे है। हाँ। फिरता, फिरता, फिरता एक समय रात री टेम कोई पहाड़ां रे मोंकर निकलतो हो। अरे। का पहाड़ां रे मोयने एक चिमनी चांदणो जगतो दीसियो। हाँ। महाराज विचार करियो रे, इण उजाड़ में अठे कांई बवंडर है, देखो तो सरी। अरे। तो महाराज बठे जावे का एक जटा बिखेरियोड़ी जोगण, अर कने पोथी पांदड़ा रा ढिगला लागोड़ा, दफ्तर मांडियोड़ो और बठे कई बे सीसा और कलम और दवात पड़िया और बैठी बैठी लिखे। लिखा पढ़ी करे। भाई, भाई। महाराज मन में विचार करे, लुगाई जात है, रोही रे मोयने अठे कोई ऑफिस खोलिया, दफ्तर खोल र बैठी है, कुण है, कोई है? हाँ, अठे कांई दे। तो महाराज बीने पूछे महाराज। अरे। उजला बरण उजली धोती, बन में बैठा म्हार लंगोटी। लंगोटी। मंशा हुई मुलक में माले, तो बे बेमाता रो पल्लो झाले। झाले। हरि फरमावे वेद लिखावे, लिख लिख अंक भोळावे। भोळावे। मेटे कुण कर्मां री रेखा, तो भावी है सोई भुगतावे के। अरे सा रे। तो महाराज बीने कांई पूछे देखो। चोखो पूछेगा। और बे जको कह दीजो। अरे, अरे। कूं-कूं रे कलम थारे हाथ में रे साईं हो, कूं-कूं रे कलम हाथ में। बन में फिरो थे कियां रे लुगाई, बन में फिरो थे। किणे दिशे आया, किणे दिशे जावो, किणे दिशे आया। पूछां रे बातां म्हाने रे बतावो, पूछां रे बातां म्हाने रे बतावो रे। अमर लोक री कहीजूं बेमाता, अमर लोक री। दानव देवता केवे रे विधाता, दानव देवता। म्हारे रे लिखियो जुग बरणीजे, म्हारे रे लिखियो। तीन रे लोक रा अंक भोळीजे, तीन रे लोक रा। हरि फरमावे वेद लिखावे, हरि फरमावे। लिख लिख अंक भोळावे, ओ लिख लिख। मेट रे कुण करमां री ओ रेखा, मेट रे कुण। भावी रे है भुगतावे रे। अबे, अबे, जीवा खड़ा। भगत वत्सल भगवान की जय हो। संता, थाने कोई मिस कॉल मारे कांई? तो महाराज मन होचता होचता अरे। विचार करियो, हमें इने पूछणो तो पड़ी। हाँ। तो महाराज पूछियो, तू लुगाई जात है। अरे। यार इण रोही रे मायने एकली। हाँ। तो के क्या पूछो महाराज, जके थे थारे मार्ग आया हो, जके मार्ग जावणो है, बिण मार्ग जाओ। तो के नहीं, कुण है तू? हाँ, मैं तो कोई हुनियाड़ में दफ्तर खोलियो हो। हाँ, थारा बायोडाटा दे भाई। हाँ। कूं-कूं कलम थारे हाथ में स्याही, थे बन में फिरो कियां लुगाई। लुगाई। किण दिश आया, किण दिश जावो, म्हे थने पूछां थे मने बात बतावो। बतावो। तो बोलिया, अरे। थारे हुणियोड़ी है महाराज। हाँ। के हरि भाखे विधि लिखे, रैण छठी रा अंक। अंक। राई घटे नी तिल बधे, रहणो जीव निशंक। निशंक। हूँ बो हूँ, बा हूँ मैं। अरे। बेमाता ना हुणियो थे? हाँ। अमर लोक री कहीजूं बेमाता, दानव देवता केवे विधाता। विधाता। म्हारे लिखियो जुग बरणीजे, ते तीन लोक रा अंक भोळीजे। अरे। तीन लोक रे मायने जन्म है, मरण है, ब्याव है, शादी है, जिती घटना घटे, जिता कांड हुवे नी। अरे। टोटल म्हारे हाथां हूँ लिखूं, ज्यां ही संसार में हुवे। हाँ। हूँ सबरा लेख लिखूं के। अरे। का महाराज, बिने हामी देख मुंडे रे हंसिया के, ओ हो हो। भाई, भाई। क्यों लिखण वाली थू ही लाधी, भळे दूजो कोई होई कोनी भाई। अरे, पाछो थने भोळाया। हाँ। हाँ महाराज, थे बात ने यो मसकरी में कांई लाओ? अरे, थारो ही बायोडाटा इण हाथे है। तीन लोक रे मायने घटना है जको तीन लोक रा लेख हूँ लिखूं के। हाँ, थे कठे कांटे को रहो नी। महाराज ने थोड़ो तपस्या आलो जोर हो। हाँ, जरा मोटियारा। महाराज के कोई किणा ही को लिखे नी, सब आपो आप रा लिखे। हाँ। झूठी पाखंड में कीं पड़ियो कोनी के। अरे। अरे नी जणा, तू के हूँ लिखूं। हाँ। तो म्हारा ही थे लिखिया वेला नी। हाँ, मान लो खातो खोल। बिल्कुल लिखिया महाराज। अरे। तो म्हारा लिखियोड़ा मने बता दे, हूँ थने सरासर झूठा कर बता दूं एकदम। आहा। थू लिखिया जके रे हूँ नेड़ा करी को अरे। लागण दूं नी बात ने के। हाँ। अरे महाराज, 10-10, 24-24 अवतार खप गया। अरे। जकाऊं कोटलिया नी, थे कोई चीज हो। हाँ। महाराज बात करियो तो वो करियो के तू मने म्हारा लेख बता तो सरी, हूँ थने झूठा कर बताऊं। अरे। बोल, म्हारो ही थे कठे ब्याव लिखियो है कोई? का बेमाता आपरा चोपड़ा खोल परा देखियो, हाँ महाराज, लिखियो तो है। अरे। पण थे होळोळ चुपचाप परणीजियो, पूछो मत, न पूछो तो गड़बड़ हो जाए। भाई, भाई। म्हारो हाथ है जको थोड़ो ऊंधो बे गियो के। अरे। तो तू मने ठोड़ ठिकाणो ठइयो बता। अरे। अर हूँ तने सरासर झूठो कर बताऊं। हाँ। तो कांई बेमाता बतावे और कांई देखो आगे। पूछ रे बात कर रे पिसतावो, पूछ रे बात कर रे पिसतावो, नहीं रे टळे रे म्हारो लिखियोड़ो हावो, नहीं रे टळे रे म्हारो लिखियोड़ो हावो रे। धोबी रे घरे होवे रे धिया, धोबी रे घरे रे धिया। अंकर मिटे नहीं म्हारा रे लिखिया, अंकर मिटे रे नहीं म्हारा रे लिखिया। एकण बसती एक रे गांव, एकण धोबी रे बिसळियो, उण रो हे नाम, धोबी रे बिसळियो। करण माळ जोगेश्वर परणे, करण माळ ब्राह्मण बाचे वेद पुराण, ब्राह्मण बाचे वेद रे पुराण। हरि फरमावे वेद लिखावे, हरि फरमावे वेद रे लिखावे। लिख लिख अंक भोळावे, ओ लिख लिख मेट रे कुण करे म्हारी ओ रेखा, मेट कुण भावी रे है भुगतावे, ओ भावी भुगतावे रे। बोलिए विष्णु भगवान की जय हो। तो महाराज बेमाता रा लेख देख परा। अरे। नहीं, बेमाता महाराज रा लेख देख बोली। हाँ। महाराज मती पूछो ना, ज्यां हुवे ज्यां देखता जाओ और करता जाओ। अरे। हाथ महाराज ऊंधो बे गियो। हाँ। अर पूछो तो थाने दुख हुई पहली हो गई। अरे। अरे तू मने ठोड़ ठिकाणो बता तो सरी, हूँ तने झूठा कर बताऊं, दुख री कठे सवाल है इण मायने। भाई, भाई। थारो लिखियोड़ो ही हूँ तो खतीज को मानूं नी। अरे। तो के महाराज, थे तो घणी नागर कुळ ब्राह्मण रे मायने, ब्राह्मण रे कुळ रे मायने थारो जन्म हुयो है। हाँ। पण जकी रे हाथे थारो संबंध लिखीजियो है नी। अरे। बा लड़की है जकी धोबियां री है महाराज। भाई, भाई, कठी घाट माथे माळी। हाँ। बेमाता केवे, पूछे बात करे पिस्तावो, और नी टळेला मारो लिखियोड़ो हावो। हावो। धोबी रे घर होवे धिया, तो अंक मिटे नी मारा लिखिया। लिखिया। एकण बस्ती एको गांव, धोबी बीसळ है उणरो नाम। नाम। फोरे रो नाम है बीसळ। अरे। और एकण बस्ती एको गांव है। गांव। आ नगरी है, ओ बास है। अरे। अर धोबियां री लड़की रे हाथे महाराज थारो संबंध लिखीजियोड़ो है। भाई, भाई। महाराज रे आंखियां रे मायने झाळां निकळ ढूकी, क्रोध रे मायने लाल पीळा हो गया। अरे। बाळूं थारा है दफ्तर है जको हगळो ही है। हाँ, तोळी दो। हूँ नागर कुळ रो ब्राह्मण और धोबी रे घर रे मोय। अरे। अरे हीणी जात सदा कुळ हीणी, मैं नी जाऊं उणरे द्वार के। द्वार। अरे महाराज जाओ कांई कोनी, थे तो हामे पगों जाओगे। हाँ, प्रेम लगन करो। थे हमार फड़ा पटको मती ना। अरे। और हूँ जकी मैं थाने ओ दिन बतायो है नी बार तिथि। हाँ। इणूं दूजोड़े दिन आर थे मऊं मिल लीजियो। अरे, कोर्ट मैरिज करो। तो महाराज बिण बात रे माथे करणमाळ ने रीस तो बहुत आई। भाई, भाई। पण बे परणीजण वाळा दिन थोड़ा 2-3 साल री छेती बतायोड़ी। अरे। अबे महाराज बिण कनूं तो हमें थाने पाछो आर कदे मेलूं। हाँ। अर मेलूं जके दिन थारे अठे दफ्तर रो निशान को राखूं लारे के। अरे। तो ऑफिस बंद करनी पड़ी। आजीजो। अबे महाराज गांव गांव, नगरी नगरी पाछी चेतन करणी हरू करी है, अलख जगावे, घर घर अलख जगावे है। अरे। यार फिरता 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 बात ही जकी थोड़ी दिमाग में निकळ गई। एकर निकळ गई। अरे। एक कोई गांव दीसियो। अरे। अर गांव रे गोरवे नदी बेवती। हाँ। महाराज कह्यो, आपण नदी में हिनान कर परा। अरे। अर पछे आगे नगरी रे मायने अलख जगावण ने। हाँ। निकळां। अरे। नदी रे तीर माथे हिनान करने बैठा अर का एक घोड़िये रे माथे गांठ बांध्योड़ी कपड़ा री, हाथ में मोगरी लियोड़ी रे 13-14 साल री छोरी आई। भाई, भाई। अर बेमाता कह्यो के थने नदी री तीर माथे पहली मिल जाए, बिने भले ही चारों बळाऊं देख लीजे बाई जी। अरे। थारे लेखा में है के? हाँ, बिंगे हाथे ज होई। का महाराज बिने बा देखी र कह्यो ही पड़ियो मोयने। अरे। हाँ, कठे आई कोई नी। आ तो नी है कठे बेमाता कहती जकी। अरे। खातो पूछ्यो, छोरी किणी है? हाँ। तो बाप जी, हूँ धोबियों री हूँ। थारे बाप रो कोई नाम है? अरे। तो बाप जी, बाप रो नाम है बीसला। आहा हा। अरे बीसली बेमाता के महाराज रे दाणो उपड़ गयो, सणा ना ना ना। अरे महाराज कह्यो टावर में देखी जा। ओ गांव कियो है के? हाँ। तो का एकण बस्ती है रो एको गांव है के। अरे। ऐ बातों बेमाता कही कि एकण बस्ती एको गांव, धोबी बीसळ है उणरो नाम। नाम। बठे करणमाळ जोगेश्वर परणेला और ब्राह्मण बाचेला वेद पुराण के। पुराण। महाराज ने तो ही बड़ियो तो बो बड़ियो के। अरे ठंडी रे माय। ओ जे कठे चलपेड़ो चिप गयो तो जलम डूब जावेला आपणो। भाई, भाई, हटके हालो अठूं। धूम तावड़े रे मायने चारां बळां दृष्टि लगा देखियो, कोई नेड़ो नेड़ो दिखियो कोनी। अरे। का झोले रे मायने हूँ कटारी काढ परी रे छोरी रे पेट रे मायने चारां बळां चीरा दे। हाँ। अर आपरी चादर रे मायने बांध परी रे बहती नदी रे मायने। बहती करी। हमें धके परणीजियो के। हाँ, जाणे भंवरी देवी निकली। हाँ, अगर कोई रे महाप्रसादी करणी बाकी वे तो आप पंगत चालू है, सा भोजन कर ले रही जो, इणमें शर्म मत राखजो बाप जी हो। अरे। धणियां रो आदेश है। हाँ तो महाराज, बहती नदी रे मायने। हाँ। पाणी री बेल रे पवन ज्यों रे हाले। हे, हे, हे। वे, वे। हे, हे। मारे दीवी जले जमना रे माय, बेल रे पवन ज्यों रे हाले। हे, हे, हे। हे। मारे दीवी जले जमना रे माय, सेजों रे कन्या आई रे समंदरा। हे, हे, हे। तुष्ट रे मन भये रघुनाथ, हरिफा रे मावे वेद लिखावे। हे, हे, हे। लिख लिख अंक भोळावे हो, मेट रे कुण करे मारी ओ रेखा। हे, हे, हे। बोलिए जसनाथ जी महाराज की जय हो। मारा चीरा दे परा चादर रे मायने बांध परी मारा लड़की ने नदी रे मायने जावती करी। अरे, गंगा नहर में। हाँ। पाणी री बेल पवन ज्यों हाले बा, मार दीवी जल जमना माय। माय। पण राम तारे जके ने कुण मारे बापजी? अरे। चीरा तो दियोड़ा हा, अर तुरत ऊपरे चादर बांधी। अरे। और चादर पाणी रे मायने भीजी र का बे घाव है जका आपस में भेळा हो गया। भाई, भाई। और पाछी उम्र लंबी, राम जी रे तारणी तो मारण वाळो हुवे कुण बापजी? हाँ सा। हमें बा पाणी रे मायने पलेटा देवती, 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 ए कोई 50 कोह गी धके। अरे। का आगे एक नदी री तीर रे माथे महात्मा रो आश्रम। हाँ। और महात्मा जी हवा घड़ी दिन चढ़े जेड़े बिण नदी रे मायने ऊभा ऊभा भगवान सूर्य ने अर्घ्य देवे और बे पूजा करे ऊभा। करे। ओ महाराज रे नेम हो। अरे। बठीने बा लड़की री बा पोट है जकी बांध्योड़ी गुड़ती गुड़ती पाणी रे बा महाराज रे कनाकर निकल ढूकी। अरे। का महाराज दो कदम आगे रख परार बिने खांच लार देख्या र का मायने 13 साल री लड़की। अरे सा। नाड़ देखी का शरीर चेतन, शरीर गरम। हाँ। का आपरे आश्रम रे मायने लार आगी पाछी ऊंची नीची करी, पाणी निकलियो मुंडे मूं नाक मूं, की दवा औषधि करिया। अरे। और बिने थोड़ो होश आयो। आयो सा। बा महात्मा रे कने बिण गांव रे मायने एक नगरी में ब्राह्मणी आवती रोज। अरे। थाळ ले परोर। हाँ। बिण ब्राह्मणी दुनिया भर रा देव दारू वैद भोपा जिता करणा जिता कर लिया, पण बिने संतान कोई नी। अरे। जण बा महाराज री बठे बा थाळी लेर आवती। हाँ। अर बिने मन में आ अभिलाषा ही के महाराज रे मुंडे हूँ कदी जे श्रीमुख हूँ बोल निकल जावे, हाँ। तो भगवान मारी गोद भरे। अरे। इण अभिलाषा हूँ बा आवती। आज बा ब्राह्मणी थाळी लेर आई, का बिण महाराज है जको बा इण लड़की ने बिण ब्राह्मणी ने भोळा दी के बेटा, आज जमना तूठी है माता थने, अर थारो आंगणो तो कंवारो रेवे कोनी, इने ले जिया। अरे। अर भगवान री मर्जी हुई तो थने भळे दे। अच्छा। इयां कर महाराज बा महाराज महात्मा भोळाई, बा ब्राह्मण है जको बा ब्राह्मणी बिण लड़की ने आपरे घरे ले गई। ले गया। ले कन्या मिस राणी ने सौंपी तो तुष्ट मन भये रघुनाथ। नाथ। हरि फरमावे वेद लिखावे, लिख लिख अंक भोळावे। भोळावे। मेटे कुण कर्मां री रेखा, ता भावी है जकीज भुगतावे। अरे। तो महाराज हमें करण माळे जको बिण गांव में तो पग देखी कर बठे तो बे मर्डर करियोड़ो, हमें अलग जगह उन्हें आळवणो करियो। हाँ। अर बठूं उजड़ मारग ईज हालिया। हालणा हरू करिया। अरे। बहता, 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 बहता 12 एक महीना हुया, थोड़ा दिन कम रह्या। अरे। अर दिन रो बदाण, अर महाराज फिरता, फिरता, फिरता 12 महीना बिणी नगरी में पूगे, जकी नगरी रे मायने बा लड़की। अबे। रात बधती दिन बधे, अर दिन बढ़ंती रात बढ़े। बढ़े। तो बठे नगरी रे गोर में पिणघट घाट लागोड़ो, कोई आधो घड़ी दिन बाकी हो, घड़ी भरियो। अरे। बिण टेम रा महाराज बठे पूगार बे 15-20 लुगायां ऊभी पाणी भरे पिणघट माथे। हाँ। का महाराज विचार करियो के आपां पिणघट माथे हालां। अरे। ए लुगायां री परीक्षा करां। भाई। जकी लुगाई रे मायने लक्ष्मी रा गुण देखी। अरे। बिणे घरे आपां भोजन करां। भाई, भाई। एड़ो विचार कर और महाराज बठे गया। बठे जावे। भिखे जी रे कसिया कमर कसाणा, हे, हे, हे। बेवेर री केसर ऊजड़ बाट, कसिया कमर कसाणा, हे, हे, हे। बेवेर री केसर ऊजड़ बाट, जाय कर ऊभा रे नंदी रे किनारे, हे, हे, हे। सनमुख निरखे पिणघट घाट, हरि फरमावे भेद रे लिखावे, हे, हे। लिख लिख अंक भोळावे हो, मेतर कुण कर मारियो रे का, हे, हे, हे। बोलिए विष्णु भगवान की जय हो। हाँ, तो केवे रिकजी कसिया कमर कसाणा, बेवे री केसर ऊजड़ बाट। बाट। जाय के ऊभा नंदी किनारे, तो बे सनमुख निरखे पिणघट घाट। घाट। पिणघट घाट रे माथे। अरे। पिणियारियां री परीक्षा करे, जकी लुगाई में लक्ष्मी रा गुण दीसी। हाँ। बिणे हाथ रो आपां भोजन करां नी। अरे। तो आपां रे भजन में सफलता पड़ी। भाई, भाई। आस्तिक रो दाणो बड़ो कामयाब हुवे, नास्तिक रो दाणो बड़ो खोटो हुया करे महाराज हो। अरे। नास्तिक दान मान कम लीजे, कायर कदे ही नहीं जाचो। जाचो। कायर दाणे मारे कुबधा उपजे और भक्ति में पड़े विनाशा। विनाशा। आ कक्कू कने खेलड़ी है रामदेव जी री। अरे। अठे साईजी महाराज जातरा गहलोत। अरे। एवड़ चरावता ने रामदेव जी मिलिया। मिलिया सा। और बड़ा जोरदार बे महात्मा विया साईजी महाराज। अरे। बे पिंडत लोग हा जको जमानो हुतो जण फेरी फिरता। भाई। और फेरी फिरता जण महाराज बे पीपो भरियो, कट्टो भरी लेता ही, कोई पायली, दो पायली, किलो 2 किलो लेता कोनी। अरे। तो गुड़े भगवान दास कने अठे आपरी ये गवाड़ियां रो मारी बे फिरता ही। हाँ। बठे आया, का बो चौधरी तो घरे हो कोनी रे बा, धणियोणी घरे ही जकी लाटे में ही ऊभी रे बा, बाजरी ठाव करती घरे लाटो काढ़ी। अरे! बी टेम ही बे पूगा। हाँ, मैं महाराज रे पोट के बंदा में। छकड़ो लियोड़ो और महाराज बे दो चार आदमी रे साईजी महाराज आर पूछ्यो चौधरी रो के भाई कठे है? अरे। तो के कांटा कठे कोई होका चिलम पीवण गया वेला, ठा कोनी। हाँ, सभा माथे। तो के भाई फेरी लिया। अरे। का छालटे रे मायने 1.5-2 किलो जेड़ी बाजरी लेर बा गई। हाँ। का महाराज देख करके भाई, हमके आ जण ले जा, जावण दे के। अरे। पाछा घिर गया। महाराज छकड़ो ले परा पाछा गया, परा खड़काली नाडी कने जार दिंदरा बो तावड़े रो पड़ाव दियो। अर आड़े पाड़े बे हुतारां रा, राजपूतां रा, जाटां रा बे जिता घर है के, बठे बो बीचे ढालो नाख्यो। ढालो दियो। अरे। अर अबे बे भागला बिछा दिया अर बे ढोणियाला आदमी है जका बे पीपा भर भर, कट्टा भर भर लावे के महाराज ने घर घर फेरो तावड़े रे मोने काई मतलब के। अरे, अठे आपां अठे ले आवां। तो बठे एक घर बैठा बे रोटी पाणी जीमिया करिया। जिते बो चौधरी अठे गुड़े रे मोयने बो घरे आयो। अरे। का बे छकड़े रे टायर देख्या के अठे कुण आयो है? हाँ। तो आया बे थांला बाबा के। भाई, भाई। तो फेरी कराई? अरे। तो के कराई, पण दाय कटाई के। हाँ, आवता ला। तो के कित्ती लेगी के? तो कित्ती कोई लेगी, छाल तो आधे हूँ ज्यादा होबी के। अरे। ले तो की धोबो दो एक, छाल तो आधे हूँ ज्यादा हो गया। हाँ। तो ही बो चौधरी बोलियो के महात्मा है बे, अर मठ रा धणी है। अरे। आवे जणे कीं तो पछे हावळ घालणी चाहिए। हाँ, आधो छाल तो कोई लेगी के। हाँ, गुवाड़ी आळा रे घरे आई। तो के कित्ती घालिया करे, थे तो घाल दो, असनी अठे ही वेला गियो, आगे थोड़े ही गया है। अरे। का महाराज बिण बोहड़ले मोयनूं पीपो ले जा परो और बो पीपो भरियो बीणी कोनी, आधो बीणी राख्यो, बो ही बस बीन तो बीनो हो गयो बस। भाई, भाई। थोड़ो असर तो करे ही। थोड़ो असर तो करे ही महाराज। हाँ। बो ले जार, बठे बो आगे बोहड़ लागोड़ो। अरे। भेळो होयोड़ो, साईजी महाराज जीम परार माचे रे माथे बैठार चिलम पिए। अरे। जठे बिण बे चौधरी बाबे ले जार बा बिण बोहड़ले मोयने बाजरी राळी। ऊंधी कर दी। अरे। महाराज बो चिलम फूंक रियो, मुंडो हीदो करियो। का बा बाजरी ढोळ दी, बा लपे कोई लारे लार निक पड़ती दीसी के। अरे। महाराज देखियो रे दाणो तो इण मोय नोख दियो के। हाँ। का साईजी महाराज बैठा बैठा बोलिया। अरे। अस्थि रो दान मान कम लेवां, कायर कदे नी जाचां। जाचो। कायर दाणे हूँ म्हारे कुबधा उपजे अर म्हारी भक्ति में पड़े बिनासा। बिनासा। सोच समझ लो, सुकृत कर लो, को कुण घाटी जावोला। अरे। राव रंक रा एक ही मार्ग है भाई रे, करणी रा फळ पावोला के। पावोला। इतो कह्यो और महाराज बिण बोहड़ मूं दाणा तड़ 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 उछळणा हरू हुया। अरे। जिता बिण ढिगाळिया, जिता पहाड़ ढिगलो गयो साइड में। भाई, भाई, बाबू महाराज बा। भाई पहुंचियोड़ा। नहीं। नास्तिक रो दाणो बहुत खराब हुया करे महाराज। अरे। तो ऐ महात्मा हा, ऐ बा लुगाई री परीक्षा करे के आंरे मायने कोई लक्ष्मी रा गुण दीखी, जकी रे घरे आपां भोजन करां। अरे। का महाराज रो पछे अवधूत शरीर हो, माथे रे मायने बे लुगटियां बंध्योड़ी रे, लंबा लंबा बाळ, माथे बो झुंड बांध्योड़ो मुकुट बाळां रो। अरे। अर मेला चोळा अर फाटोड़ा रिया बड़ा बेडोळा। हाँ। ज्यों ही पिणघट रे कने गया। अरे। का लुगायां ताळियां दे दे हंसणी हरू हुई, देखो महाराज रो माथो देखो रो 3 बरों रो बोदो हिणी होवे ज्यों के। कोई कीं के, कोई कीं के, यूं तरह तरह री महाराज री ठेकड़ियों करे, वो हंसे बने। अरे। लुगायां के महाराज गोर में गोर में बाहर निकळ जा तो ठीक है, नहीं नगरी में बड़ गया नी तो थारा चोळा रे लंगोटा रे जका कुत्ता होई लार राख देगी। अरे। इयां बे हंसण ढूकी। हाँ। का बा ब्राह्मण ने घरे पळती धोबियां री छोरी बा ई बिण पिणघट रे मोयने भेळी। अरे, बिण कियो यूं कईं होचो? बिण लुगायां ने ओजाड़णी हरू करी है, थारा भोगना फूट गया के हमें फूटी? अरे। महात्मा है, भगवान री मूर्ति है, भगवान रो रूप है। अरे। और आयोड़ो वैसे भी कोई भी अतिथि वे। हाँ। अतिथि देवो भवे, बीनी देवताओं रे मायने गिणती आवे। अरे। मातृ देवो, पितृ देवो, अतिथि देवो। हाँ। ए देवां रे मायने गिणती आवे महाराज। और वो आदर करणो चाहिए, सत्कार करणो चाहिए। हाँ। और रे थाऊं हज नी आवे तो नगरी रे मायने कोई सती जती भळे बसता वेला बायां, हगळी लुगाई कोई आपां रे मायने री भाव री थोड़ी है। अरे। धर्म री नगरी है, मायने कोई आदर सत्कार मिली महाराज ने। अरे थाऊं बुरो नी वे, भलो नी वे तो बुरो तो मती करो ना। हाँ। थारे हुणना नी वे तो पण दूजोड़ा ने तो हुणवा दो। आ बात है। राम जी मानखो जमारो दियो है महाराज। अरे। इण संसार रे मायने आया हां तो युग पुरुष बणने री कोशिश करो, जके ने आगे इतिहास याद राखे। अरे। बड़ो सुंदर अवसर आपां रे हाथ में दियोड़ो है। हाँ। एड़ी करणी कर जावणा ताकि लारे लोग याद करे। अरे। जितो पुरुषार्थ हुए जितो ही करो। आ नी के इण मायने करोड़पति होणो चाहिए, कोई आवश्यकता कोनी महाराज। हाँ। ए कोई मील रे मायने बड़ी भयंकर आग लागी ही। अरे। का अबे मोटा मोटा बम्बू आवे रे, तरह तरह री मशीनों आवे रे, पाणी रा ढिगला लागे मायने बुझोवे। हाँ। एक चिड़ी है जकी एक तळाब मूं चोंच भर परी बिण धपळके रे मायने बा आपरे चोंच मूं छांटो नाके। नाके। आड़ला पाड़ला कह रे, थूं कठी हमार जे चपटो लागो तो मोई ने फटाको बोल जे, क्यों मरे है? अरे। एर थोंली इण चोंच इण आग रे कोई होंदा लागे है। हाँ। अठे मोटी मोटी नहरों छोड़ दी, जकी आग काबू को करे नी। अरे। तो थोंली चोंच इण आग रे कठे होंदा लागी। हाँ। चिड़ी के मने बिल्कुल ठा है के मारे पाणी हूँ इने एक रत्ती जित्ती कार को करे नी। अरे। पण भाया, जके दिन इण आग रो इतिहास लिखीजी। हाँ। बी दिन मारो नाम आग बुझावण वाळा मोयने लिखीजी, आग लगावण वाळा में को लिखे नी कोई महाराज। अरे। तो महाराज, आपरे जीवन में एड़ो जीवणो है, कोई आपने याद करे। याद तो कई रुपया खार जाता रहो तो ही घणा ही करे। अरे। पण एड़ो करणो कोई। जणा महाराज देखियो, आ लड़की कोई भले घर री है। अरे। जकी धोबियाणी छोरी हगळी लुगाई ने ओजाड़ी ब्राह्मण ने घरे पळती। महाराज के इण लड़की रे मोयने लक्ष्मी रा गुण है। अरे। और रात बासो आज इने घरे बटाई जाई। ला। लेवा। अरे। अबे बे पिणियारियां पाणी पिणघट रे बेवड़ा भर भर रवाने हुई है। हाँ। महाराज 50 पांडवां री छेती घाल परा लार लार बह गया। बह गया। सब लुगायां आपो आप री हेरिया में गलियां में फंटती गई, महाराज बिण लड़की रे लारे जावे। बहता गया। जार बाकड़ले मायने ऊब गया। अरे। बा लड़की घर में जा परी, आपरी बे बेड़ है जकी नीची रख परी, पाछल फोरी का महाराज ठेठ बाकड़ले हांदे ऊबा। हाँ। का आपरे घर रे मोयने जके री बा बेटी ही नी। अरे। जके घर में पळती बा। हाँ, बिण माँ ने बुलाई। बिण ब्राह्मण ने बाप ने जार कह्यो, बाबा। अरे। आपारे बारणे कोई महाराज आया। महात्मा आया आगे। महाराज ऊबा ऊबा विचार करे कि इण लड़की रे मायने इतना अच्छा गुण है, इतना संस्कार है। अरे। तो मायतों में तो होणा ही है, मायतों बिना संतान में संस्कार कठूं आवे। हाँ। तो अठे आपां रो पासो जे फेंको तो हमो पड़ सके। अरे। इयां महाराज ऊबा ऊबा कल्पना करे। अरे। का घर रो धणी जार महाराज ने देख यार का पुराणी टेम रो मायने महाराज कोई भी आदमी ने देखता तो जाति रो ठा पड़ जावतो। इण भांत री वेशभूषा, बोली चाली सब आपो आप रा रंग ढंग अलग है। आज तो सब एकाकार हो गया। अरे। पण बिण टेम रे मायने बोली में वेशभूषा में ठा पड़ जावतो को आदमी फलाणी जाति रो है के। अरे। देखता ही ठा पड़ गयो कि ब्राह्मण है, मारे ही खानदान रा कोई कुड़ला है। हाँ, दूजा है कोनी। आंगणे आवण नो कह्यो कि महाराज आंगणे पधारो के। अरे। का बो ऋषि कर्णमाल बोलियो कि भाई एक पण लियां फिरूं हूँ, बहुत समय हो गयो, इण वास्ते आंगणे में तो पग कोई रे मेलूं कोनी, ने अंजळ करूं, भूखो ही भळे रहूं। अरे। जके दिन मारो भगवान वो पण पूरो करी, बी दिन मैं भोजन करूं के। अबे। और बी दिन ही कई रे आंगणे पग मेलूं, जेते आंगणे चढ़ूं कोनी। हाँ, तो हमें आयो आज थारा टाइम। तो वो घर रो धणी ब्राह्मण पूछे, महाराज, हूँ तो वैसे ही गरीब आदमी हूँ, पण फिर भी आपरी कांई पण है, अगर मारो जित्ती बो हाथ पूगी, इत्ती बो तो मारी कोशिश पूरी रही। अरे। और बापजी पछे मर तो माळो लईजे कोनी, पण आपरो पण कांई है, केवो तो सरी। हाँ। तो महाराज कहवे है, धर्म करे किनिया परणावे। अबे, अबे। उछरंग दमड़ा खरच रे दाम, धर्म करे किनिया परणावे। उछरंग दमड़ा खरच रे दाम, इणी रे भांत मारे नेम लियोड़ा। कदर सारे रे मालक मारो काम, हरि फरमावे वेद लिखावे। हे। लिख लिख अंकर भोळावे हो, मेट रे कुण कर मारियो रेखा। हे, हे, हे। बोलिए विष्णु भगवान की जय हो। तो महात्मा बोलिया, भाई, अरे। एड़ो कोई सतवादी वे, हाँ। जको धर्म करे, आपरी कन्या परणावे। अरे। एर म्हारी बिंदोली हामलो ज लेर आवे के। भाई, भाई। धर्म करे, कन्या परणावे, उचरंग दमड़ा खर्चे दाम। दाम। बड़ो लाडो कोडो कन्या परणावे। अरे। जके रे आंगणे हूँ पग मेलूं, जद हूँ भोजन करूं के। भाई, भाई। तो घर रो धणी बोलियो, बापजी, 2 मिनट ऊबा रेजियो, मार पाछो आऊं के। अरे, मोर जार ब्राह्मणी ने केवे, घरे आयोड़ी गंगा है, जोड़ी रो बर है, जाति पांति कठई अड़े है कोनी। हाँ। एर मने खड़िये में आटो घाल परो फिरणो पड़ी। एर ब्राह्मणी थूं कहती वे तो आज हावा लिख दो। बाई आपरे आज पीळा हाथ करे जेड़ी है। अरे। ब्राह्मणी कहे, महाराज, होने में हुगने, बामण ने पूछणो ही काम कोनी। हाँ, हटके थे सवरी थापो। नेड़े हूँ नेड़ा हावा है, बेगे हूँ बेगा जका निकालो। अरे। का दौड़ परो आयो के बापजी आंगणे पधारो, एर भगवान आपरो पण है जको पूरो करी। पूरो करी के। हरि फरमावे वेद लिखावे, लिख लिख अंक भोळावे। भोळावे। मेटे कुण कर्मां री रेखा, बा भावी है सो भुगतावे। अरे। महात्मा भळे खरावे के देख, तू मने आंगणे ले जावे, हाँ। जिमावे, एर जिमार तू पछे नट जावे के हूँ तो परणाऊं कोनी तो। अरे। मारो पण टूट जावे, एर इनो मने कोई यकीन आवे के। हाँ। अरे बापजी, आकाश बिना थंबे खड़ो है, सतरे माथे ऊबो है के। अरे। झूठ थोड़ो ही बोलूं के। हाँ। एर झूठ हुए तो थाने यकीन दिलाऊं भळे के। भाई, भाई। सती रे होवे रे असत नहीं बोले। हे, हे, हे। सतरे थंबे धरे असमान, सती रे होवे रे झूठ नहीं बोले। हे, हे, हे। सतरे रे थंबे धरे असमान, जी मोरे बात भळे दवार भणीजे। हे, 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 हे। संकल्प झेलियो साच रे पाण, जी मोरे बात भळे दवार भणीजे। हे, हे, हे। कन्या परणाऊं थने ब्रह्मा जी री आण, हरि फरमावे वेद रे लिखावे रे। हे, हे, हे। बोलिए विष्णु भगवान की जय हो। बापजी सती वे बे झूठ को बोले नी, सतरे थंबे माथे धरती रा आकाश खड़ा है। अरे। बिल्कुल झूठ नी बोलूं। हाँ। मैं संकल्प लियो तो सच्चाई रे तोण माथे लियो है। अरे। हाँ। सती होवे असत नी बोले, संकल्प लियो मैं साच रे पाण। पाण। जीमो भात दवा भणीजे, आ कन्या हूँ परणाऊं थोने ब्रह्मा जी री आण। आण। जात रो बामण हूँ, ब्रह्मा जी री सोगन काढ के हूँ झूठ को बोलूं नी। अरे। अर मारी कन्या परणाऊं। हाँ। अबे महाराज बठे जीमिया है। अरे। एर महाराज टीपणा खोल र देखिया, तो हमें आ मुंडे आगे 4-5 दिन बसंत पंचमी आवे नी। हाँ। यो हाव हांकड़ो हावो झिलियो। भाई, भाई। एर अबे महाराज धूम धड़ाके महाराज रे ब्याव री तैयारियां करे है। अरे। अर महाराज कोड करे के हमें कद ब्याव करूं और कद बिण बेमाता हूं करग से हूं जार मिलूं पाछो। मिलो। आ लारे लीला रे बांस कटावे, हे, हे। तोरण थांबरो पावे, आ लारे लीला रे बांस रे कटावे, हे, हे। तोरण थांबरो पावे, करण माल जोगेश्वर परणे, हे, हे। सैया रे मंगल गावे, हरि फरमावे रे बेद रे लिखावे रे, हे जी, हे। बोलिए विष्णु भगवान की जय हो। आला लीला बांस कटावे, तोरण थंभ रोपावे। रोपावे। करण माल जोगेश्वर परणे, बठे सैया मंगल गावे। गावे। लाडा कोडा धूम धड़ाके महाराज रो ब्याव हुयो है। अरे। अर चंवरिया रे मायने बैठा बैठा ने महाराज ने बा बेमाता याद आवे। आई। याद आवे रे का बो हथलेवो जोड़ियोड़ो और महाराज री धड़को लागे। अरे। ब्राह्मणी विचार करे रे बा कन्या बैठी बैठी बेथे ने पकड़ियो है। हाँ, महाराज ने कही ठंडो ताव आयो, काई बात है? महाराज में कोई ओने ये उसका की कर दे? अचका की कर देवे ये बैठो। हाँ। क्या कटे चिकन गुनिया हुओ? बहुत महाराज। अरे। विचार करे, बेमाता याद आवे, धड़को लागे। हाँ। चंवरिया उतरिया। अरे। महला गया। हाँ। अर बा बेमाता याद आवे रे का महाराज यां फणफणा हुरे, आंख्यां रे मायने यां ज्वाला जागण ढूक जावे। हाँ। अर थोड़ी जेज वे रे का बे हंसे अर मुड़के अर बे ब्राह्मणी पाछी बातां करे। करे। ब्राह्मणी मन में विचार करे, ए कणाई दड़दड़ियां खावे, कणाई राजी हो जावे, हीत में एवड़ा करे जो काई करे जो। कोई महाराज रे तासीर पड़ियोड़ी है कोई। अरे, काई न काई तो है तो उसको। हेवट पूछियो महाराज। हाँ, है काई। आप कणाई तो मुड़को और कणाई यां दड़दड़ियां खावो र बियां रोष में आ जाओ। काई बेला कवेला हुएड़ा तो कोई नी। कोड करे कुलवंती कामणी, सुंदर राग रमावे। रमावे। राजी रिकेसर रमे महल में, बो मन में उर्जस लावे, मन में बिण बे विचार आवे। अरे। के हमें हूँ बेगे हूँ बेगो जार मिलूं, पहली बार दफ्तरों रे आग लगा रहा हूँ। अरे, माचिस होते। दुनिया भर रा है जगह बे झूठा लेख लिखे बैठी, हाँ। दुनिया ने पाखंड में, हाँ। नाके के। विचार करे रे, बहुत समय बीत गयो। अर कोई ठा किए पहाड़ों में ही, एड़ो तो मार्ग याद कोनी, हूँ तो उजड़ बहतो हो। अरे। अलगी भोम भुलावो पड़ियो और माया मोह डिगावे। डिगावे। साईजी लेख लिखंतों री बातों ते बहु पुरबलों ने पावे। पावे। पण बो हमें महाराज ने बो हाले मोयने के अपर तो हमें जावणो, पहली तो बिणु मिलणो के। अरे। 4-6 महीना महाराज बठे रह्या। हाँ। और ब्राह्मणी ने कहियो कि मैं 13 साल हूँ पाछो आऊंला। अरे, पछे हनीमून मनावा जाओ। 13 साल हूँ। अरे। कारण के एक युग री तो बिने तपस्या बाकी, आगे तीन युग करियोड़ी। हाँ। 12 साल तो बे, अर एक वर्ष मने बिण भद्रा ने होधतो होधतो लाग जाए। अरे। बा कोई ठा कटे ही हावळ ठा कोनी के। हाँ। तो 13 वर्षों रो कहर महाराज बठूं रवाने हो गया। हाँ। तो इंतजार री घड़ियों तो बहुत सुहावणी हुआ करे महाराज। अरे। राजी खुशी बिण ब्राह्मणी विदाई दे दी। दे दी। बे रवाने हो गया। हाँ। महाराज विचार करियो कि पहली आपों बिण बेमाता ने होधां। अरे। अगर बेमाता ने नी होधी, हाँ। तो आपां रो बिण माळा रे मांयने मन को लागे नी, आपां रो ध्यान को लागे नी। लागे नी। रे रे, आपां ने बा हंताई री याद आई। अरे। पहले बिणालो पाप काटो, पछे ध्यान करने जावां। हाँ। तो महाराज, पहली हमें बेमाता ने होदने वास्ते निकली आई। अरे। ज्यां तक राय रे खबर करे निरेखे, उजे वळे नार अठे तू क्या। ज्यां तक राय रे खबर करे निरेखे, उजे वळे नार अठे तू क्या। पूछी रे ठोड़ रे ठिकाणो रे ठावो, किण दिशे आई कठीने जा। सत री रे बात सही करे मानो, बे भुगतावे रे लिखी री लार। सत री रे बात सही करे मानो, बे भुगतावे रे लिखी री लार। मारा रे अगसर बैण रे बीड़ा, दोया धूपे नी मंजे रे अंगार। बोलिए विष्णु भगवान की। जय हो। महाराज फिरता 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 4-6 महीना लागा, बा पहाड़ां रे मायने डबकता डबकता। अरे। पाछो रात री टेम रे मायने वो चांदणो प्रकाश दिखियो। हाँ। अर महाराज बठीने जार देखिया, अर का देखियो रे, मने हगळी भां ऊंधी हुई लागे है, पहलको मार्ग रो ठा को पड़े नी। अरे। अर हूँ कोई दूजी रे गळे नी पड़ जाऊं, एड़ी एड़ी कोई ठा कित्तीक बैठी है, किण ठा है पाखंड चलाया गया। हाँ। आपां पहले पूछ लां, पूछने में कीं घटे कोनी, बिगड़े कोनी। अरे। पहले तो बा यां ख्यात कर रही है, घुर घुर देखे। हाँ। बेमाता विचार करे को, महाराज आ तो गया है नागर कुल में परणीज परार के। अरे। ख्यात कराय खबर कर निरखे, उज्जवळ नार अठे तू क्या? क्या? पूछी ठोड़ ठिकाणो ठावो, तू किण दिसूं आई अर कठीने जाय? जाय। तू कुण है? अर अठे ओ कांई पड़ाव दियो है, अर धके ही जावे है के? अरे। तो के धके ही को जाऊं नी महाराज, म्हारो तो स्थान माथे बैठी हूँ। हाँ, ऑफिस में ही हूँ बैठी। है कुण तू? अरे। तो के अमर लोक री कहीजूं बेमाता, जती सती रा निरखूं द्वार। द्वार। वाळूं लेख में जोग जलम रा रो, म्हारे लिखियोड़ो है जुग संसार के। संसार। ई तो कहे, अरे महाराज, हमें नव नव ताळ कूदणे हरू हुया। अरे, अरे। बाळूं थारा पोथी पांजड़ा, थे म्हारे कलंक लगायो। हाँ। के तू धोबण ने जार परणीजी, हूँ कठे परणीजी थने ठा है? अरे। बेमाता के मने चोखी ठा है, एकदम प्योर। हाँ। पूरी पूरी। राते ही फेरा फरिया। अर मैं थने पहली कह्यो नी, आपरा लेख आप ही लिखे, थारा लिखियोड़ा पूरा रा पूरा मैं एकदम निष्फल कर दिया, झूठा कर दिया। अरे। बेमाता कहे, म्हारा लिखियोड़ा झूठा अवतारां हूँ को हुया नी के। हाँ। हाँ। हे। हरि राम लक्ष्मण दोनों वन में ही सदा। अरे! राम लक्ष्मण दोनों वन में पधारिया, वन में पधारिया। सीता रे हरली बनी रे मंजार, राम लक्ष्मण दोनों वन में पधारिया। पंछी तारे हरेली बनी रे मजार, जिणरा रे लेखे में रे लिखिया टळिया रे नहीं रे दसूं अवतार। टळिया रे नहीं वे दसूं अवतार, सत री रे बातां सही करे मान, वे भुगतावे रे लिखिये री लार, म्हारा रे अगीसर बैण भिंडार, धोया धूपे नहीं मंजे रे अंगार। बोलिए विष्णु भगवान की जय हो। महाराज, थे क्यां ऊंचा नीचा वो, क्यां फड़ा पटको। अरे। राम ने बनवास हुयो जको आ चौपड़ा रे मायने लिखीज्योड़ो है। हाँ। सीता ने रावण लेर गयो, हरण करियो जको आ चौपड़ा रे मायने लिखीज्योड़ो है। अरे। 10-10 अवतारां रे मायने जकी घटना घटी जका हगळा लिखीज्योड़ा है। हाँ। अरे महाराज, ऊभा राता पीळा वो, थे कांई जाड़ में हो, कांई करो थे? अरे। तो के थे म्हारे निष्कलंक लगायो। हाँ। के एकण बस्ती एको गांव, धोबी बीसळे उणरो नाम। नाम। अर हूँ जार नागर कुळ बामणां रे मायने परणीजियो। अरे। बेमाता के हूँ बिण बामणी ने ओळखूं, मने ठा है। हाँ। थे महाराज ज्यादा बीने भेळा रह्या कोनी, इसते थारे काम पड़ियो कोनी। अरे। पाछा जाओ। अर अठूं आ पटली आगी कर इण ठोड़े पेट रे माथे चीरा देखज्यो, जको बे जका छुरे ऊभा दिया नी बे घसीड़ा। हाँ। बे सींकां खंच्योड़ी पड़ी, आडी ऊभी है ज्यों री ज्यों। भाई, भाई, बे ऑपरेशन ना निशान है। हाँ। सींकों रो कयो रे का महाराज यो दाणो, हाँ, पड़ियो तणतणा हुया रे, इने कांई ठा। अरे। मैं छुरा मारिया, इने कांई ठा। हाँ। अरे महाराज, बिना ही लेख म्हारा ही लिखियोड़ा हा। अरे। हमें महाराज विचार करे के जे अगर हागे छोरी हुई बा धोबियाणी, हाँ। तो म्हारी आज ताई री करणी अखारत गेपरी काम ही को भिळेला नी। भाई। अर म्हारो जलम डूब गयो। अरे। हमें महाराज ऊंधे पगों दौड़िया पाछा। हाँ। दौड़ता दौड़ता यो भतूळ जा जो जावे। अरे। ब्राह्मणी ऊपर चढ़ियोड़ी झरोके देखियो रे, महाराज तो कहता हूँ 13 साल हुआ हूँ, महाराज तो 12 महीना ही कोई नहीं। हाँ। अबे। पाछा आवे। दौड़ता महल चढ़ परार जार बिण लड़की ने बे पेट रे माथूं बे कपड़ा लिया अलगा। देखिए चीरा। अरे। का महाराज, बे घसीड़ा खोंचियोड़ा डोडा आपरे ज्यों छुरियों बाई जी। अरे। जार हाऊजी ने पूछ्यो, हाऊजी, आ बेटी थारी आयोड़ी है के जायोड़ी है के? हाँ। क्या छूटा छेड़ा करो? हाऊजी केवे, महाराज पावणा, मने तो जमना माता तूठी गई। अरे। तो आयोड़ी। महाराज के करम फोड़ दिया, जमना माता ने पहली म्हैं ईज तूठा के। अरे। महाराज ब्राह्मणी रे हामी देख रे बोलिया, 300 तलाक। हिंदू ने गाय हूँ मोटी कोई कसम कोई करे नी। हाँ। थारे जावणो वे जठीने जाजे, माथे की छुट्टी है, अर जीवन भर थारो मुंडो को देखूं नी, जा। अरे। म्हारो जन्म डुबो दियो। भाई, भाई। बिने परणी ने तलाक दे। हाँ। अर महाराज आगे 3 साल जठे तपस्या करी ही। हाँ। बिण ठोड़ जार आसण लगार पाछा बैठा है। अरे। और आ ब्राह्मणी लारे पति रे वियोग रे मायने। हाँ। तड़प तड़प र हियो फूट परी प्राण छोड़ दियो। अरे। और हियो फूट र मरी हिरणी हुई। हुई। हिरणी रो जमारो ले परो और कूदी जको देह महाराज रे लारे। भाई, भाई। जठे महाराज माळा फेरे, तपस्या करे, दिन भर हिरणी रोई में घास चरे। हाँ। और शाम रा दिन बदेर का महाराज रे अठे हाथळ रे कने पग रे कने खुराळी करियोड़ी। अरे। अर इण हाथळ हूँ भिड़ परी आर बैठ जावे। बैठ जावे। अस्ते बिण पति रो प्रेम को छोड़ियो नी। छोड़ियो नी। हियो फूट हिरणी हूर हिरणी रे जमारे आ, अर महाराज रे लारे जार बैठी। बैठ गई बठे। अरे। अठीने महाराज जको इण भांत री जरणा जार पर आ रियो अडिग हूर बैठा। हाँ। के कानां रे मायने चिड़ियों आळा घाल दिया तो ही महाराज परवाह नहीं करे महाराज। अरे लगायो हरियो है। और एक समय देखो कांई घटना घटे महाराज। भले। आसण मार इडक होई बैठा और चिड़ियां खेले ईद की आळ। आळ। कान्हा गोखरू आळा घालिया तो रिखजी हो गया जरणों रा जाळ। जाळ। हरि फरमावे भेद लिखावे, लिख लिख अंक भोळावे। भोळावे। मेटे कुण कर्मां री रेखा, बा भावी है सो भुगतावे। भुगतावे। महाराज, म्हारा लिखियोड़ा बाधी हूं तो बळे कोनी, पाणी हूं धुपे कोनी। अरे। मैं लिखिया नी जकरिया कुपाळी चीर परार ईने मोइन लिखिया है। भाई, भाई। इने आग को बाळे नीर। हाँ, आ बदलो तो चले कठे। हाँ। सर्जरी करावो तो वे महाराज। तो अठे महाराज, कानां रे मायने चीड़ो चीड़ी आळो घालियोड़ो और आपरो घरवास ठायोड़ा बैठा। अरे। बहुत समय तक बे चीड़े चीड़ी रो आळो कानां में है। अर महाराज आपरी तपस्या में लागोड़ा है। एक दिन अठीने बैसाख जेठ रो महीनो। हाँ। अर उतरादी हूं आ काळी पीळी आंधी उमटे। अरे। आंधी उमट्योड़ी देख चीड़ो तो कठी नेड़ो ही हो जको आपरो और कान में टप देणी बड़ गयो। हाँ। और चिड़ी आ गई महाराज आंधी री झपेट में। झपेट में। हमें आंधी रे मायने मिनखां को बेईजे नी महाराज, बे थड्डा खावे है। अरे। तो चिड़ियों रा कठे पता लागे आंधी में। हाँ। पूरब भोम रे पिछम री रे आंधी, हे, हे। बाजे रे पावन घटा रे अपार, पूरब भोम रे पिछम री आंधी, हे। अरे, अरे। बाजे रे पावन घटा रे अपार, चिड़े रे चिड़कली रे हुया रे बिछेड़ा, हे, हे। रातू रे रेगी बनी रे मंजार, सत्य री बात रे सही करे मानो, हे, हे। बोलिए विष्णु भगवान की। जय हो। पूरब भोम पिछम री आंधी, बाजे पवन घटा अपार। अपार। चिड़े चिड़कली रे हुया बिछेड़ा, तो वा रात्यूं रेगी बनी मंजार। मंजार। चिड़ी ने मजबूरी हूं रात रेवणो पड़ियो बारे। अरे। बारे रही तो ही बा दृष्टि लगार देखे के म्हारे नर नांव रे कोई पेड़ माथे नी बैठणो। हाँ। जाति री नारी हूं, नर नांव रे पेड़ माथे बैठूं तो दोष लागे, कलंक लागे। अरे। का एक बावड़ी रे ओळा दोळा आमलिया रा झाड़ ऊभा। हाँ। तो आमली आ नारी जाति में आवे। अरे। इनी एक काची डाली देख परी। अन बैठी। डालो पाछो पुरुष में आवे। हाँ। डाली काची देख और बीने माथे वा चिड़ी रात काढ़े महाराज। अरे। अर मन में यां छाती धड़का खावे है। हाँ। कि आज मैं रात बारे रही हूँ, अर सुबह हूँ घरे जाऊँ जण मने म्हारो मोटियार कांई कही कि तू राते कठे ही। भाई, भाई। पूरब भोम पिछम री आंधी, बाजे पवन घटा अपार। अपार। चिड़े चिड़कली रे हुया बिछेड़ा, तो बा रात्यूं रेगी बनी मंजार। मंजार। अबे वो पीळो बादल हुयो है। अरे। अर आंधी ढबीर मारग दिसण ढूको। हाँ। अर चिड़ी खाती खाती उड़ान भरी महाराज। भरी। ऊगा सूरज, बा तो जावे उतावळी उतावळी घरे। अरे। अठीने लारे चिड़े रे आंख्यां रे मायने भैरू नाचे के आज गी तो गी कठे, आई क्यों कोनी? हाँ। ऊगा सूरज सूझिया रस्ता र खाती हाले चंचल नार। नार। कर फुर्राटो अपूठो फिर गयो, धके आई तो खावेली मार के। मार। अरे छक्का जी। घर में आऊं ढूकियो 10 पांवडा थंबे जितीक आगी री। अर का चिड़े के बस, स्टॉप, हागी ठोड़ी। हाँ, इणूं आगे पग मत देजे। हाँ, जठे थारे राते डेरा दियोड़ा। बठे जाओ। बठे जाओ, आपण घर में ठोड़ कोनी। अरे, सूटा सेड़ा। और रे पति देव, आ काळी पीळी आंधी, जके रे मायने बींटोरा रा बींटोरा उड़ता हा, तो म्हारे जैड़ा जीवां रा कठे थाग लागे। थे कोई शंका करो, एड़ी बात कुछ नी है महाराज, मजबूरी हूं आंधी रे मायने मने बारे रहणो पड़ियो के। हाँ। चीड़ो कहे, जठे रहणो पड़ियो, बठे पाछे जातो रो, मने एतराज कोनी मिनो के। अरे। म्हारे घर में थने ठोड़ कोनी के। भाई, भाई। हरी केवे री चिड़कली, सुणो रे म्हारा सायबा। अबे! केवे चिड़कली, सुणो म्हारा सायबा, सुणो म्हारा सायबा। झूठो रे कलंक मती रे लगाय, केवे रे चिड़कली, सुणो म्हारा सायबा। झूठो रे कलंक मती रे लगा, काची रे डाली आमली री बैठी, नारे रे नाम री सुगन कदा। काची रे डाली रे आमली री बैठी, नारे रे नाम री सुगन कदाई। सतरी रे बातां सही करे माना। झूठी बोले कावळ हाले, कावळ हाले, घरे रे धणी ने देवे रे भोळाई। झूठी बोले ये कावळ हाले, घरे रे धणी ने देवे रे भोळाई। बाप रे भायां री सोगन काढे, परे घरे मेलां खेले जाय। बाप रे भायां री रे सोगन काढे, परे घरे मेलां रे खेले जाय। सतरी रे बातां सही करे माना, बे भुगतावे रे लिखिए री लार। म्हारा ई अगीसर बैण विना, धोयां धूपे नी मंजे रे अंगार। हे। बोलिए विष्णु भगवान की जय हो। चिड़ी केवे साहिबा। अरे। केवे चिड़कली, सुणो म्हारा साहिबा, झूठो कलंक मती लगाई। लगाई। काची डाली में आमली री बैठी, तू नर नाम री सोगन कढ़ाई। कढ़ाई। अगर मैं कोई नर रो मुंडो देखियो वे तो थे को जके री सोगन काढ़ लूं के। अरे। चिड़ो केवे। हाँ। सोगन काढ़ता रो और बे भोग रो लारो नी पाछा। हाँ। जक्यां रे मांयने ए लक्षण हुवे नी। अरे। बोने बहुत सफाया लगावणी आवे। हाँ। तू बोले जिती तो झूठी, अर बे जिती उल्टी। अरे। कूड़ी बोले कावळ हाले, अर घर रे धणी ने देवे भोळाई, भळे मोटियार ने भोळो बणावण री कोशिश करे। हाँ। थारी सोगन हूँ तो नणंद बाई आळे घर गी, थारी सोगन हूँ तो भाभीसा रे बठे गी, हूँ तो देराणी रे कन गी। तरह तरह री बातां बणावण में बहुत माहिर हुवे। अरे। अर मारग जावण ना भळे दूजे ही जुए। भाई, भाई। कूड़ी बोले कावळ हाले, घर रे धणी ने देवे भोळाई। भोळाई। बाप भायां री सोगन काढ़े, परघर मेलां खेले जाय के। जाय। थारी सोगन, भाई री सोगन, बाप री सोगन, के जके री सोगन काढ़ ले पाछी, हचवा दी उणने। अरे। तो केवे, हाँ सा, प्रसादी लेवणी वे, अज ताई राम रसोड़ो चालू है महाराज हो, शर्म मत राखजो ना, टाइम भले हुई गयो है। तो चिड़ी केवे, साहिबा, अरे। अगर थाने इतो डाउट हुवे, हाँ। तो अगर मैं कोई नर रो मुंडो देखियो वे, हाँ। तो इता इता पाप मैं ओढ़ूं। भाई, भाई। इता इता पाप मने लागे। अरे। तो बा चिड़ी कांई पाप ओढ़े महाराज, हचवा दी आपरी सफाई पेश करणे रे वास्ते। हाँ। साफ तो ही जी, पण चिड़े ने डाउट है। अरे। चिड़ो कोई बंदा नहीं हो। हे। अरे ए तेरे हाथों ही रोटी पोवे। अबे! माचे रे बैठी रे चुंगावे रे बाळ, ए तेरे हाथों रे रोटी पोवे। माचे रे बैठी रे चुंगावे रे बाळ, उण रे पापण रो पाप मने लागे, आंगण ऊभी रे सुलझावे रे बाळ। सतरी रे बातां सही कर माना। भारी समंद में कुरला ही थूके रे, कुरला रे थूके, पगे से रे धोवे रे पखाले पाव। भारी समंद में कुरला रे थूके, पगे से रे धोवे रे पखाले पाव। उण रे पापी रो रे पाप मन लागे, चूंगे रे बिच्छियो बतावे गाय। सत री रे बात सही करे मानो, बे भुगतावे रे लिखी री लार, मारा रे अगीसर बैण रे बिडार, दोया धूपे नी मंजे रे अंगार। बोलिए विष्णु भगवान की। हे पतिदेव। अरे। कोई ऐंठे हाथों रोटी पोवे। अरे। और मोचे रे माथे बैठी बैठी टाबर ने चुंगावे। हाँ। अर आंगणे रे मांयने ऊभी ऊभी बाल हलजावे। अरे। बिण पापण ना हगळा पाप हूँ ओढूं के। हाँ। महाराज, अणमें संध्या है। ऐंठे हाथों रोटी पोवे, मोचे बैठी चुंगावे बाल। अरे। उण पापण रो पाप मने लागजो, जकी आंगणे में ऊभी ऊभी सुलझावे बाल। बाल। चीड़ो कह तू पाप ओढ़ती जा और बुई जा, मैं थने कह दियो नी, म्हारे घर में नो एंट्री। अरे, ये हॉस्पिटल में। हाँ, बिल्कुल कोनी। तो चीड़ी केवे, भळे इता ओढूं पाप जे माने आपां रे बडेरां रे संबंध करियोड़ो है। हाँ। यार गवाड़ी रे कलंक नहीं लागे तो हावळ है। अरे। और रे कलंक तो लगा रही है, भळे सफाई पेश करे ऊपरों। हाँ। पतिदेव को लगा रही। अरे। अगर जे कलंक हुवे तो इता पाप मने लागे। हाँ। नाडी री तळाव री तीर रे माथे बैठो रे, चळू भर भर मुंडे रे मोयने पाणी लेर पाछो तळाव में थूके, बिण पापी रो पाप मने लागे। अरे। लोटो डब्बो लियोड़ो, एक पग रे माथे पाणी ढोळे, दूजो रे पग हूँ पग रगड़ धोवे, जको पाप लागे बो पाप हूँ ओढूं। अरे। भरिये समंद में कुरला थूके, पग सूं धोवे पखाळे पाव, उण पापी रो पाप मने लागजो, चूंगे बिछियो बतावे गाय। अरे। ए बेवड़ा पाप है, डबल पाप है। चूंगती गाय रो बिछियो बतावणो। एक तो झूठ बोले के थारी गाय चूंगे, चूंगे टोगड़ियो, गाय को चूंगे नी, पण तो ही कही। हाँ। के थारी गाय चूंगे। अरे। यार एक बिणु दूध हूँ बिछेड़ा कर देवे। हाँ। ओ बेवड़ो पाप हूँ ओढूं। चीड़ो के थारो मुंडो बठीने कर ले, ओढ़ती जार बुई जा। अरे! मैं थने कह दियो, म्हारे घर में ठोड़ कोनी, कोनी, कोनी के। बेटा। चिड़ी केवे सौ सौ वार, पण चिड़ो नी मोने एक लिगार। लिगार। भळे केवे। अरे। हे पतिदेव, इता पाप हूँ भळे ओढ़ लूं। हाँ। उदक धरती खेत पटे में काटे, ओवण संतावे झाड़। झाड़। उण पापी रो पाप मने लागजो, जका पीपळ काटे और बिणासे पाळ। पाळ। खेत रे गळे कोई गौचर लागतो वे, कोई नाडी रो ओवण लागतो वे। अरे। और सालीणा एक एक दो दो उमरा भांग भांग और बिण उदक धरती ने आपरे पट्टे रे मोयने लेबो करे खेत में। हाँ। बा उदक धरती भांग्योड़ी महापापी रो पाप मने लागे। अरे। उदक धरती खेत पटे में काटे, ओवण संतावे झाड़। जका अबड़ झाड़ बडेरों रे हाथों रा राखियोड़ा। हाँ। बाने घाव घाले जके रो पाप हूँ ओढूं। अरे। और कोई पीपळ और बड़ला ने काटे जके रो पाप हूँ ओढूं। हाँ। और कोई तळाव री नाडी री पाळ तोड़े। अरे। जके रो पाप मैं ओढूं। हाँ सा। इता पाप मने लागे। अरे। चीड़ो के थारी हजार सफायां मने मंजूर कोनी, तू मार खार जाई, चुपचाप जाती रही। अरे, आज उतरियो सा। चिड़ी कह रो, माने क्यों कोनी? हाँ, इंगे दुख के। आगे मारे कई बार थोड़ी घणी टिच पिच हुई, हजारों बातां मान जाओ तो केवड़ी, पण ओ आज क्यों को माने नी, कारण कांई है? इंगे है के? हाँ। के दुख है? हाँ। बाकी लारे तो हगळी मान ली, एक ही बाकी को राखी नी। अरे। आज कोई तो कोई भूत पड़ गयो मोयने। एक हेठों कोई दुकान रे मांय नौकर राख्यो जो महीनो तो अडीकिया। हाँ। महीने को कह रे डोबा, तू केड़े मोरत आयो रे, थारे आयो पछे मारे तो कीं बिके ही कोनी के। अरे। नौकर के हूँ हेठों विचार करूँ, बिके क्यों कोनी लारे, हूँ दो हेठों बठे नौकरी कर रह्यो, मारे दुकान और घर होई बिकिया की करो। कौन लोगों को बिके मत। जय चिड़ी के आगे तो कई बार समझौता हो गया, पण हमके क्यों को मैंने कोई ज्ञान नहीं। अरे। चिड़ी के महाराज, लास्ट बात हुण लो मारी, मनती वे तो ठीक है। अरे। नहीं जण महाराज कोई मरीजे कोनी, पछे देखी जाए, राम भरोसे है के। हाँ। चिड़ी अंतिम बात केवे। केवे। हरी केवे चिड़कली, सुणो रे मारा साहिबा। केवे चिड़कली, सुणो मारा सायबा, सुणो मारा सायबा, सुण ले रे मारी आखरी बात। करण माळ रो रे पाप मने लागे, मुंडे रे बोल करी वे रे बात। करण माळ रो पाप मने लागे, मुंडे रे बोल करी वे बात। सतरी रे बात सही करे मानो, बेभुगतावे रे लिखिए री लार। मारा रे अगीसर बेण बिडार, धोया धूपे नी मंजे रे अंगार। बोलिए विष्णु भगवान की जय हो। केवे चिड़कली, सुण लो मारा साहिबा, सुण लो मारी आखरी बात। बात। इण करणमाळ ऋषि रो पाप मने लागजो, जे मैं मुंडे बोलर केई हूँ करी वे तो बात के। बात। इण करणमाळ जोगी रो, ऋषि रो, महात्मा रो पाप हूँ ओढ़ूं जे मैं केई हूँ बात करी वे तो। अरे। हमें तो करणमाळ री सोगन काढ़ी। हाँ। अर चिड़ो के घर में आजे, घर में आव री, फटाक देणी आजे। अरे। तू एकदम निष्कलंक है, होनो वे जेड़ी है के। हाँ। हमें महाराज बिण चिड़े हगळी महाभारत हुणी नहीं, बिण करणमाळ ऋषि। अरे। चिड़े चिड़ी रो झड़ाको हुणे कणा रो ही बैठो। हाँ। इता पाप ओढ़िया चिड़े मंजूर को करिया नी। अर इण महात्मा करणमाळ रो पाप ओढ़तो ही चिड़े रे चिड़ी रे राजीपो होगी। अरे। सोगन काढ़ी, साज उपजिया, घर री खिड़की खुलिया कबाट। कबाट। चिड़ा चिड़कली रे हुया राजीपा, रिख रे मन में हुया विचार के। विचार। का महाराज वचन देणी रा कान बंद कर परा चिड़े चिड़ी ने कैद कर दिया मायने। अरे। हमें बिण चिड़ो पूर्व जन्म रे मायने एक महात्मा रो शिष्य हो। हाँ। और बड़ो पहुंचवान हो। भाई, भाई। पण कोई गुरु रे आगे भूल कर दी, गुरु श्राप दियो। अरे। का चिड़े रे जमारे आ गयो। भाई, भाई। लारलो जन्म बिने याद है आपरो। हाँ। और चिड़ी जकी साधारण चिड़ी, बिने आगे पीछे रे की ठा कोई नी। अरे। बिने पापी रो कोई ठा पड़ियो को महात्मा पापी कीकर है। हाँ। आंधी रे मायने रात री टेम बा बावड़ी रे कने आमलियों रे दरखत रे माथे बैठी। हाँ। बिण बावड़ी रे मायने इंद्र री परियों है जकी नहावणे वास्ते आई। आई। का सिंहासन लेर उतरी, हेचंदन हुयो। अरे। अर बिण सगीड़ू बा चिड़ी घबराई। हाँ। हेचंदन हुयो और का बा चिड़ी बठूं उड़ परी रार। कोई भी जिनावर हुए जको अंधारो देखिया करे। अरे। और दिए रे नीचे अंधारो हुए, बिण सिंहासन तो ऊपरों तो हेचंदन पण नीचे तले अंधारो। हाँ। अर बा चिड़ी तले जार बैठ गई। बैठी। बे इंद्र री परियां नहा परी, पाछी सिंहासन में बैठ इंद्र लोक गी। गई। चिड़ी दे हाथे सरग रे मायने। अरे। आगे सहस भोळना प्रकाश देखिया, चिड़ी फुदक फुदक कूदे अटी बटी। इंद्र कह रे थे कोई मृत्यु लोक रो जानवर लिए ही गए। हाँ। छोड़ रहो। बी टेम रे मायने गुरु चेलो जावे। अरे। और चेले पूछ्यो, गुरुजी, हाँ। अठे एक हीरा पन्नो री नींव देर विश्वकर्मा जी एक भवन तैयार करे है। अरे। जको कमर छाप लापरो और माथे नरग रा कुंड खोदिया है। हाँ। तो हीरा पन्नो री नींव लगावणी, नरग ही खोदणा तो हीरा पन्नो री नींव लगावणी जरूरत कठे आई? अरे। गुरु कहे, चेला पूछ मती ना, बात बहुत और टाइप है के। आहा। तो के नहीं महाराज, मने बताओ, म्हारे ओ गणित समझ में कोई नहीं। हाँ, हीरा पन्ना रे मत पड़े आ कूंड। जणो गुरु केवे, गुरु चेलो बात करे, बा चिड़ी हुणे। अरे। गुरु केवे, बेटा, मृत्यु लोक रे मायने एक ब्राह्मण करणमाल नाम रो बहुत तपस्वी महात्मा हुयो। हाँ। बचपन में उठतो बैराग हो, बहुत जबरदस्त बिण तपस्या करी। करी। जणो विष्णु भगवान अठे इंद्र जको बिण रेवण वास्ते विश्वकर्मा जी ने आदेश दियो कि भवन तैयार करो। अरे। ज्यों ज्यों आदमी आपरो पुरुषार्थ करतो जावे, ज्यों ज्यों आगे स्टॉक होतो जावे, हाँ। तो वो कमरछाप आयो जिते बिण हागेड़ी ज करी। हाँ। पछे जाओ तो बिण ब्याव कर लियो, तो ब्याव करणो कोई पाप कोनी, ऋषि मुनि हगळा ई परणीज्योड़ा ही। अरे। पण ब्याव कर बिण स्त्री ने तलाक दे दी, छोड़ दी, और बा हियो फूट हिरणी हुगी। हाँ। बिण तो त्याग कर दियो, 12 वर्ष हुया है, पण बिण पत्नी हिरणी अस्ते त्याग को करियो नी, अस्ते ही पति री आशा लिया, दिन भर घास चरे, शाम रा दिन बधे बिणे पीठ में आर बैठ जावे। बैठ जावे। वो बिनो तलाक रो पाप लागो, लुगाई रो बिनो। अरे। जके हूँ वो पापी है के। बिण वो अठे आर नरक री कुंडां रे मों भोगी के। हाँ। बिण वास्ते अठे महल तो हो गयो कैंसल, अर नरक रा कुंड खुद गया। अरे। चिड़ी कयो रे, ए महात्मा तो बे जके रे कानां रे मोइन मोरे डेरे दियोड़ा है जका। हाँ। जण बिण चिड़ी ने ठा पड़ियो को करणमाल इतो पापी है, जण बिण चिड़ी सोगन काढ़ी। अरे। अर चिड़ो जको पूर्व जन्म रो ज्ञानी हो, बिने तो ठा ई हो। हाँ। का बे कान बंद करिया, चिड़ा चिड़कली ने कैद करिया दोनों ने। अवे। और हमें वो पूछे, पूछे। कि मैं थारे बायरे रो फटकारो को लागण दियो नी, मेह री छांट को लागण दी नी, अर कोई दुश्मन नेड़ो को आयो नी थारे, जके हूँ मैं पाप करियो, थाने शरणो दियो जके हूँ। अरे। तो के शरणो दियोड़ो रो पाप कोनी महाराज, अठे पीठ रे मोयने पाड़े हाथ फेरो। हाँ। हाथ फेरियो और का हिरणी बैठी। अवे। ओई कोई शेर चित्ते हूँ डर परी आर शरणो लियो है, तो इने शरणो देणो कोई पाप हुए? अवे। महाराज, आ डरती को बैठी ने, हिरणी कुण है थाने ठा है? अरे। आ थारी बा धर्म पत्नी है, जके रे हाथे थे हात फेरा खा। हाँ। अर बिने तलाक देर आया। अरे। जकी हियो फूट हिरणी हुई है। हाँ। 12 वर्ष हुया, अस्ते इण थारी आशा को छाड़ी ने थारी अमर आशा लिया बैठी है। भाई, भाई। इनो पाप थाने लागो है। अरे। अरे करणमाल जोगी थर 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 कांपियो के चिड़ा, थू मारो गुरु है, हूँ थारो शिष्य हूँ। हाँ। अर बता हूँ काई करियो पार हूँ, मारो बेड़ो पार कीकर हुई? अरे। जको तो मने युक्ति बता के। बताओ। अरे ज्ञान रे गुरी मारा साचो रे चिड़कलो। ज्ञान गुरु रे चिड़कलो ई साचो रे, चिड़कलो ई साचो। लागोड़ा कलंक परा रे उतारे, जोर नाकियो जुगति बताओ। किए रे शब्द सही उतर रे पार, जोर रे नाकियो ई जुगति बताओ। किसे रे शब्द से रे उतर ई पार, सतरी रे बात सही करे मान। बे भुगतावे रे लिखिए री लार, मारा रे अगीसर बैण बिडार, दोया रे धूपे नहीं मंडे रे अंगार। दे हीरे भांगे हिरण होई जावो, हिरण होई जावो, मिरगा रे हो कर खेलो रे फाल। दे हीरे भांग रे हिरण होई जावो, मिरगा रे हो कर खेलो रे फाल। माठा रे अंछर मिटे रे मिरगली, इण रे शब्दा से उतरो रे पार। सतरी रे बात सही करे मान, बे भुगतावे रे लिखिए री लार, मारा रे अगीसर बैण बिडार, दोया धूपे नहीं मंजे रे अंगार। बोलिए विष्णु भगवान की। ज्ञान गुरु चिड़कलो साचो, म्हारे लागोड़ा कलंक परा उतार। उतार। जोर नाखियो मोने जुगती बतावो, मैं किए शब्दां उतरांला पार। पार। ए गुरुदेव, मैं काई करिया हूँ पार हुआ, किकर पार हुआ? अरे। बा युक्ति मने बताओ। बताओ के। जणो चीड़ो केवे, महाराज, तपस्या घणी करियोड़ी, योग साधना घणी करियोड़ी है। अरे। योग क्रिया बहुत जाणो। हाँ। तो आ थारी अमर आशा लिया बैठी है, 12 वर्ष हुया हिरणी। अरे। आ थारी मनुष्य देह भांग और हिरण ऊपरा। अरे। इण हिरणी रे हाथे रोई में रळ जावो। हाँ। इण हिरणी रे आंतरे री आशीष लागी। अबे। जके दिन थारा बे नरग रा कुंड है जका साफ होई, साफ मेल बाणी। देह भांग हिरण हो जावो और मिर्गा होकर खेलो फाळ। फाळ। माठा अंचर मेटेला मिर्गली, तो इण शब्दां थे उतरोला पार। पार। सतरी बातों सही कर मानो, बे भुगतावे लिखिए री लार। लार। म्हारा अक्षर भैण बिडारू, कोई धोया धुपे र कोई मंजे है अंगार। अंगार। म्हारा लिखियोड़ा बादी हूँ बळे कोनी। अरे। और पाणी हूँ धुपे कोनी। हाँ। तो महाराज, हाँ। 12 वर्षों आज बा योगी करणमाळ आपरी देह भांग, अरे। हिरण बण परो और हिरणी रे साथे रोई में वियो है। वियो। और हिरण हिरणी रे मिलण री घड़ी आवे, हाँ। बी टेम में हिरणी री 12 कोस री दौड़ हुए। अरे। 12 कोस तक हिरणी दौड़ करे, जिते ऊभी को रेवे नी महाराज। हाँ। अठीने बारे बा सुनहरी घड़ी आई है। हाँ। 12 कोस री दौड़ पूरी हुई है। अरे। और हिरणी आपरी जगह रे माथे स्थिर हुई है। बिण टेम रे मायने महाराज कोई घटना अनोखी घट जावे। घट जावे। लाखूं रे घोड़ा रे दलापत दाता, हे, हे, कणे घोड़े होया असवार, लाखूं रे घोड़ा रे दलापत दाता, हे, हे। हे कणे घोड़े होया असवार, उत्तर दिशा रा रे पंथ रे पियाणा, हे, हे। राम रे राजा खेले रे शिकार, सतरी रे बातां सही करे मानो, हे, हे। बोलिए विष्णु भगवान की जय हो। श्री जसनाथ जी महाराज की जय हो। अठीने महाराज बा 12 वर्ष मिर्गे मिर्गी रे मिलण री सुनहरी अवसर घड़ी आई है। अरे। और बिण टेम में बिण ही हमचे अठीने हूँ। हाँ। हस्तिनापुर में पांडवों रो पिता राजा पांडु शिकार चढ़ियो महाराज। अठीने तो वो मिर्गे यो छलांग लगाई है। अरे। और अठीने राजा पांडु रो तीर गयो जो मिर्गे री हामी छाती। हाँ। दे मिर्ग लारो नी ऊंधो। भाई, भाई। लाखूं घोड़ा दलापत दाता, एकण घोड़े हुया असवार। असवार। उत्तर दिशा रा पंथ पियाणा, बे रमे राजा खेले शिकार। शिकार। बठे बो राजा पांडु रो तीर लागो मिर्गे रे। अरे। एर मिर्गो उथलीज रे पड़ियो। हाँ। एर बळती झाळ महाराज बिण हिरणी श्राप दियो राजा पिंड ने, पांडु ने। अरे। जा राजा, जकी ठोड़ इण मिर्गे री मृत्यु हुई है, बा ठोड़ थूं ई जाई। बठे ही थारी मौत होवे लागी। अरे। ओ हिरणी रो राजा पिंड ने श्राप लागोड़ो पांडवों रे पिता ने महाराज। हाँ। इण वास्ते बहुत यज्ञ करवाया, बहुत ऋषि मुनि भेळा करिया, पण महाराज एक नकलो ही हुओ। एड़ा बळते काळजे झाळ लागोड़ी, एड़ा श्राप एड़ा को जावे नी। अरे। पछे आ कथा, धकली कथा आगे आंबा रस में आया करे। जकी टेम बळियोड़ो बीज रो आंबो उगावे, अर लकड़ी री गाय रे दूध हुवे, पत्थर रा चावल हीजे है। इण भांत रो काम बे पांडु दुर्वासा मुनि रे बाप, और लंबी चौड़ी कथा है। बिण ठोड़ जावे जकी टेम बे सत भाखे है। अरे। जणो नकुल है जको आपरे पिता री हत्या आपरे माथे लेवे कि म्हारी पिता री हत्या मने लागी। अरे। बा हिरणी मर परी, मद्र देश में जा, राजा मद्र री लड़की माद्री हुई। हुई। जकी राजा पिंड री दूसरी राणी हुई, पहली राणी कुंती और दूसरी राणी माद्री। अरे। जकी लारले जन्म में हिरणी ही और बिणु पहलके जन्म में बा धोबणी। बा मिरगी राजा पिंड रे दूसरी राणी रे रूप रे मायने घरे आई है। हाँ। एक राजा करण री राणी, एक आ माद्री राणी, एड़ी एड़ी अनेक कई राणियां हुई, जकी 16 सिणगार सजती। जणा महाराज कोई जरणी रो जायोड़ो बारे हामी नी देख सकतो, यां सूरज रे मायने तेज आवे, ज्यां बा स्त्रियां रे मायने तेज चमकतो। अरे महाराज, चा पी लो। और राजा पांडु रे नेम हो के दिन बदिया पछे वो जीमतो कोनी। अरे। और शिकार खेलने गियोड़ो मोड़ो हो गयो, कुंती है जकी उमनी उमनी दुमनी ओड़ी उदास हुयोड़ी बैठी। का माद्री पूछियो, बाई, तू आज उदास क्यों है? तो के राजा आज रात भर भूखा रही, आज बे जीमे कोनी के। हाँ। तो हूँ मारी गारंटी के। अरे। थोड़ो सो घड़ीक दिन थोड़ो बाकी हो, हाँ। बिण टेम रे मायने राणी माद्री 16 सिणगार सज, अरे। झरोखा रे मायने मुंडो बारे काढ़ियो। हाँ। सूरज डूब गयो तो इयां हस्तिनापुर में ठा को पड़ियो नी सूरज डूबोड़ो, इण भांत रो है चंदन हुयोड़ो महाराज। अरे। और राजा पांडु शिकार खेल रह्यो, कुंती है जको भोजन थाल तैयार करियो, महाराज आवता ही जीम लिया। हाँ। जीमिया, अर का बिण माद्री आपरो हिणगार होंटियो अर का घोरम घोर अंधार। अरे। राजा पांडु के हुरज बेतो बेतो हेठो पड़ गयो। हाँ। दे देणी अंदर। अरे। जण बा पूरी लीला बताई के राणी माद्री रो सिणगार आपने जिमावण वास्ते हो। तो माद्री केवे, अरे। राजा पिंड दासी ने भेजी और माद्री ने केवायो कि आज 15 सिणगार सजियोड़ा महल में पधारणो। हाँ। तो 16 सिणगार हूँ तो हामी जाईजे कोनी, के यूं पग को मेले जणे एक सिणगार री कमी राखी। अरे। 15 सिणगार सज और जकी रात पांडु माद्री रे महल में गयो, सुबह पाछी महाराज बॉडी निकली, बारे जीवता को निकली। हाँ। कारण के हिरणी रो श्राप हो के जटे हिरणी री मौत हुई है, बिण ठोड़ ही थारी मौत हुई। अरे। जण बो नुकलो आंबारस में सत भाखे, जण बो कह्या करे के मने नेम्या पिंड राजा मुआ अर पिंड की हत्या लेर मैं हुआ। हुआ। म्हारी माता रे महल आया म्हारा पिता बिण रात, मैं तो नेमीज गयो, मैं तो गर्भ में आयो, पण महाराज म्हारे पिता री हत्या मने लागी। हाँ, महाराज चा पी सको। आ कर्ण माली कथा तो अठे पूरी हो जावे। अर आगे पांडवां जुड़े जके रो हमें कोई हांदो है कोनी, गायक भी बहुत अच्छा अच्छा एवड़ा है। अरे। अच्छा, अर भाई बड़ा अलौकिक गाय जका आपने ये बहुत तर कर दे हुणा हुणा रो। हाँ। हाँ, आप मगन हो जाए, माखन तो आई जी वाह। डोंग छाप है राग भाई मन की। अरे, अरे।